नमस्ते प्रणाम। हम आप सबके छोटा भाई भोजपुरी गायक पांडे विवेक विनायक। आज हम ऐसे लाइव आइल बानी कि दू चार गो ऐसन सिंगर बा लोग जिनका के तो सिंगर कहले नहीं जा सकत। दू चार जना ऐसन व्यक्ति बा लोग जिनका वजह से पूरा भोजपुरी बदनाम हो गईल बा। कभी खेसारी भैया के नाम लेके गावत लोग, कभी पवन भैया के नाम लेके गावत लोग, कभी खेसारी भैया के बेटी के नाम लेके गावत लोग, कभी डिम्पल सिंह के नाम लेके गावत लोग। अरे भाई, तारा जब हिटे होके के बा तू बढ़िया गाना गाओ, बढ़िया काम कर, काहे ना हिट हुई। आज हमरा 9 साल 10 साल गाना गावत हो गई, हमरो हिट होके के मन बा तो हमू जात पात पर गा सकत रही, लेकिन काहे जात पात पर गाई। हम बढ़िया गाना गाइम, बढ़िया काम करम तो पब्लिक जरूर देखिए। पब्लिक बुर्बक नहीं खन। तो तू लोग यार जात पात पर गाना गावल बंद कर दे यार। हाथ जोड़ के विनती बा हमारे कि जात पात पर गाना मत गावो लोग यार। तार लोग के वजह से पूरा भोजपुरी बदनाम होता ना, पूरा भोजपुरी बदनाम हो गईल बा। तो हम लाइव के जरिए यह कहल चाहतनी कि तू लोग यार जात पात पर गाना मत गावो लोग यार। कभी अहिरान स्टार हो गई नहीं, बबुआन स्टार हो गई नहीं, अरे यार बहुत बड़ा तीर मार देला। ये बढ़िया बात नहीं खे। हमू भोजपुरी गाना गावे नहीं, हमरो हिट होके के मन बा। हमू जात पात पर गा के गाना हिट हो सकत रही विवाद में। अरे यार तू लोग हिट होके खातिर विवाद करते रह। कभी पवन भैया के नाम लेके गाना गावत रह, कभी खेसारी भैया के बेटी पर गाना गावत रह। यार उनकर बेटी का भी गढ़ ले बिया तहर। हाँ, तोहरो घर में माई बहन बा लोग। ये सही बात नहीं खे।